नंदारुदा नंद चंद्रमा छंदा पर धंदा छंदा पर धंदा सिका कटा छंद बुहादी कंद सिका कटा छंद बुहादी कंद अंधार रे बाट देखाइब कि नंदारुदा धंदा पद धंदा मेटाई नव इंदी बरनयन इंदी बरनयन इंदिरांक मनमोहना नव हुंदरिया हे घन कंसारी नव हुंदरिया हे घन कंसारी प्रभु ये जंजाल जालरी जड़ाइब कि नंदारुदा नाई से छंदा छंदा जानी यार अभ्यास भलो बस बस तू छंदा छंदी आ होना रे धन छंदा छंदी हेले मारी आसुची विपद घांटी दबो बस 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 राधा कृष्ण जो छंदा छंदी हेकी थले एम तुरंत कपि से तार भाव भल किंतु तत्व मन नाही सम्माननीय मोर निद्रित रजनीर जाग्रत श्रोता मंडली उपस्थित मोर कला प्रेमी भाई बंधु माने उपस्थित छंदी मोर गुरु गुरुजन वृंद एठर उपस्थित छंदी मोर आह्लाद दायिनी प्रमोदी दायिनी स्नेहमयी ममतामयी कल्याणमयी महियसी पुराण तोषिनी सीमंतिनी मोर माँ माने तुम मानक गहन रे आमरे पवित्र ग्राम रे पदार्पण करी ए दिनाहीना क्षुद्र गायिका आपण मानकर आशीर्वाद भिक्षा कामना निमंते सर्वप्रथम विनम्र सहकार छोटिया प्रणामटिए देउछि ग्रहण करिवे धन रे जहांक लागि आज आम एठरे एकत्रित होइछे से हेउछंती विश्व चिंतामणि अंतर्यामी सर्वव्यापक श्रीमन श्री सत्यनारायण देव जो प्रभु होउछंती धर्म अर्थ काम मोक्षीय ये चौवर्ग फलदायक पुणी आदि दैविक आदि भौतिक एवं आध्यात्मिक त्रितापर हंता जो प्रभु हेले अकृतकर्ता अमृतमंता एवं अदृष्ट द्रष्टा परमेश्वरंकर अपार करुणारु
कला प्रेमी दर्शक समाजर अपार आशीर्वादरू जजमानकर अपार आग्रहरू आज आम पवित्र रात्रि रे पवित्र नंद उत्सवर पवित्र दिवस रे पवित्र द्वार देश रे पवित्र पीठ रे प्रभु श्री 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 कमलेश्वरंकर अनति दूर रे माँ मंगला माँ प्रभु रघुनाथंकर अनति दूर रे आमे पदार्पण करिछे। तेणु मधन ये आर्यवर्त भारत वर्ष आम संस्कृति आर्य संस्कृति सर्वश्रेष्ठ लोक शिक्षा कला सामाजिक चेतना कला साहित्य संस्कृतर मिलन स्थल कला आज्ञा पांडित्यपूर्ण कला है पाला। तेणु यार चिराचरित प्रथा को रक्षा करी आमरे छोट छोट कलाकार मानक नहीं करा जाइथिबा कलानुष्ठान रे जदि किछि दोष त्रुटि रहे तेबे से दोष त्रुटि को मार्जना करी क्षमा गुण रे आम्भमान को आशीर्वाद बाढ़ी देबे बोली आपण मानक सम्मुख रे सभी ने अनुरोध करूछि। आ आपण मानक प्रति विश्व स्रष्टा विश्व नियंता चिर चिन्मय सचिदानंद घन अशरण शरण अव्यक्त व्यक्तर कारण पद्म पलाश लोचन जुगाधि पुरुष जाति धर्म वर्ण निर्विशेष रे प्रभु जगत कर्ता विश्व चिंतामणि विश्व ब्रह्मांडर नायक विश्वपति विश्व स्रष्टांक निकट रे सर्वाद ऐकांतिक काम्य अटे। तेणु मधन जेहेतु आर्यवर्त भारत वर्ष आम संस्कृति आर्य संस्कृति सर्वश्रेष्ठ सामाजिक चेतना कला है पाला आर्यवर्त भारत वर्षर सामाजिक चेतना कला पालार मर्यादा रक्षा करिबा बा पूर्वसूरी मानकर पदांग अनुसरण करिबा आम मानकर परम धर्म परम कर्म परम कर्तव्य। तेणु आमर ए पाला लोक शिक्षा कला पाला तीन गोटी पर्याय उपरे पर्यवेसित। प्रथम रे मन शिक्षा द्वितीय रे मंगलाचरण थन तृतीय रे विषय वस्तु। सर्वप्रथमे चलचंचल मन को आज स्थिर करिबा मन स्थिर कले आमे जे कोनसी कथा कहिबा ताहा आम हृदय यथाशीघ्र ग्रहण करिबो आनिबा ओडिया भागवतर स्रष्टा अति बड़ी जगन्नाथ दासकर अमीय लिखनी निश्चित होइथिबा केई पद अमृतर बाणी। तेनु आज्ञा कृष्ण द्वैपायन व्यासंकर लिखित संस्कृत भागवत को ओडिया रे निजर माँ पद्मावती देवी लगी अनुवाद करथिले जगन्नाथ दास। जगन्नाथंकर अपार करुणारू आज जगन्नाथ दासंकर माँ पद्मावतींकर दुख को मोचन करने ओडिया रे अनुवाद करथिबा ओडिया भागवतर स्रष्टा अति बड़ी जगन्नाथ दासंकर अमीय लिखनी निश्चित होइथिबा अमृतर बाणी को नबा। आगंतु गृहे बहुराज लक्ष्मी शिव प्रसाद सकलार्थ सिद्धि वर्चारुणा शत्रु पराजयंतु ददु मुकुंद चरणार बिंदे मधन को जगत कर्ता विश्व चिंतामणि विशास वर्ष आयुष्य दियंतु विद्या बुद्धि प्रदान करंतु सर्व सुख रखन चलापथ को सीमित करंतु सपरिवार मंगल करंतु सर्वे बोला न देखो बार सारे ताकू कोन कहले धन से तो धनी सेई धन धन आ धनी धन रे जाए बुझ पालु कले मनुष्य जीव नरे लाभ जेबे गो बिंदे करे भा तते किए डाकुची मु तो कहली तोर डेट एक्सपायरी करी गलानी तो तोर घरे रेस्ट नी। अच्छा भाई को गोविंद कथा कहछो की गोविंद साथी रे पड़ी की 50000 टका नीची रे मु को गोविंद आमंगा दुखा बो गोविंद अरे ता बोले रे पड़ी की 50000 टका गणली एईटा कोन भलो टाउन सेईटा भलो टाउन जी सेटा तोर एटा मोर तो हां मोर टिके मांदालिया तमर टिके जीनी तो सतरे हां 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 गोविंद साथी रे भाग करी अनारे मते डाकी नै गला पोखरी की
ଭାଇ ଏଠିକି ତା ନା ଭାକୁରରେ କାଉଲୁ ପାଇଲେ ଧରି ପକେଇଛୁ ଉଠି ପଇଲା ଆସିକି ତ ଗାଁ ବାଲା ଚକଟି ଦେଇଗଲେ। ଭଲ କରିଛନ୍ତି। ହଁ ନାଇଁ ବୁଡ଼ିକି ନୁହଁ ସିଏ ବୁଡ଼ୁଥିଲା ମୁଁ ଶୁଖିଲାରେ ଥିଲି ମୁଁ ଅଧିକା ମାଡ଼ ଖାଇଛି ନା ଆଉ ମୁଁ ଗୋଟଉ ସେ ଦଉଥିଲା ତୁ ନଉଥିଲୁ ସିଏ ପାଣିରେ ଥିଲା ତାକୁ ଆଉ ବାଡ଼େଇ ପାଇଲେନି ନା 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 ମୁଁ ଶୁଖିଲା ସେ ପିଟି ଦେଇଗଲେ ସେ ତ ବାଡ଼ଉ ବାଡ଼ଉ ଗୋଟେ ଠେଙ୍ଗା ତଳପଟ ପଡ଼ିଗଲା ଦାନ୍ତ ଆଉ ଅଛି। ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ମୁଁ ଭାବିଲି ମୋ ପିଲାର ତଳପଟୁ 16ଟା ଯାକ ଦାନ୍ତ କୁଆଡ଼େ ଗଲା ବୋଲି। ନାଇଁ ନାଇଁ ସେଇ ବାଡ଼େଇକି ଭାଙ୍ଗି ଦେଇ ମାଗୁର ଚୋର ବୋଲି ମାଡ଼ ଖାଇଥିଲି। ହଁ ଆଚ୍ଛା ଆଉ କିଛି ମାଛ ମିଳିଲାନି ତତେ? ତା ଛାତିରେ ମୁଁ ଆଉ ଭାବ କରିବିନି ସତରେ ନା। ଆରେ ହେଇ ତୁ ଭାବୁଛୁ ସେଇ ତମ ଗାଁ ଗୋବିନ୍ଦ କଥା? ଆଉ କୋଉ ଗାଁ ଗୋବିନ୍ଦ? ଛି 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 ମୋ ପିଲାର କିଛି ଜ୍ଞାନ ନାହିଁ ଆଉ ମୋର ଥିଲା। ବୁଢା ହେଲାଣି ତଥାପି ଜ୍ଞାନ ନାଇଁ ବୁଝିଲାଣି। ସାରେ ମୋର ଥିଲା ଏବେ 2 ଦିନ ହେଲା ଯୋଉ ବର୍ଷା ହଉଛି ବୋଲି ମୋର କମି ଯାଇଛି। ସତରେ ଏବେ ତ ବର୍ଷା ଛାଡିଗଲାଣି ଜ୍ଞାନ ଉଦ୍ରେକ ହବା କଥା ବାହାରିବ ମୋର ବାହାରିଲା। ସେଇ ଗୋବିନ୍ଦ ନୁହଁ ଆଉ କୋଉ ଗୋବିନ୍ଦ? କହିଲେ ଗୋବିନ୍ଦ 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 କହିଲେ ସାରେ ଗୋବିନ୍ଦ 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 କେତେଟା ଗୋବିନ୍ଦ? ଗୋବିନ୍ଦ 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 3 ଗୋବିନ୍ଦ। ଆରେ ସାବ ମନେ ରଖି ଏ ଟୋକାଟା ପ୍ଲଟ ସେଟିଂ କରୁଛି। ଆଜ୍ଞା ଯୋଉ କହିଲେ ଗୋବିନ୍ଦ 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 3 ଗୋବିନ୍ଦ ଭଲ ହେଲା। ଏ ଭାଗବତ କଥା ଆଜି ରାତି ଯାକ ଭାଗବତ ହବ। ଗୋବିନ୍ଦ ଶବ୍ଦ କୋଉଠି କୋଉଠି ଅଛି ଅନଉଛୁ ମତେ କଣ କି ତୁ ତ ବାଡ଼ିଆ ଲୋକ ବାଡ଼େଇବୁ। ଭାଗବତ କେତେ ସ୍କନ୍ଦ? 14 ସ୍କନ୍ଦ ପଢିଥିଲୁ ପିଲା ବେଳେ ପଢି ଆସିଛୁ। ତଣ୍ଟି ଚିପି ଦେବି ଯେ 4-5 ରୁ ଯିବୁ। ପାଗଳ ବୁଢା ନାଇଁ ମନ ଥିଲା ଏଇଠି ଖସିଗଲା ତଥାପି 14 ଅକ୍ଷରରେ ଦୁର୍ବଚରିତ ଲେଖା ହେଇଛି। ଆ ସେଇଟା କହୁନୁ 14 ଅକ୍ଷର ହଁ ମୁଁ କହିଲି 14 ସ୍କନ୍ଦ ହେଇଥିବ। କେମିତି ହେଇଥିବ ତୋ ଇଚ୍ଛାରେ। ତେଣୁ ପୁଅ ଭାଗବତ 13 ସ୍କନ୍ଦ 13 ସ୍କନ୍ଦ ଭାଗବତରେ ଅନେକ ଜାଗାରେ ଗୋବିନ୍ଦ ଶବ୍ଦ ଅଛି। ତତେ ମୁଁ କେତେ ଗୋବିନ୍ଦ ଶବ୍ଦ ଶୁଣେଇବି? ମୋ ଇଚ୍ଛା ଯେତେବେଳେ ହବ ବନ୍ଦ କରିବା ବନ୍ଦ କରିବା। ହଁ ସେଇଟା କମେଇ ଦେଲ କଣ ନାଇଁ ଇଞ୍ଜିନ କଥା ଆମେ ଡବା କଥା ଗୋଟାରି ହେଲେ ଚଳିବ। କଲା ଆକାଶେ ଉଦେ ଠିକ ଆସ ନିଶା କର ବାহ ये गोविंद उदारू बाहर कहले आकाशे उदे निशा कर उदरू बाहर बढ़िया शब्द। भाद्रव कृष्ण अष्टमी तिथिरे निशा गर्जन रात्रि रे हाँ तेनु धन माता देवकींकर गर्भरु कंसर बंदी गृह रे प्रभु गोविंद गत काली धरा अवतीर्ण करिथिले। से 3 हेइतले ये गोटिए गोविंद मिसिले 4 हेले सारे आउ कोठी अछंती कृष्ण को वसुदेव नहीं ओइले नंद घरे थोई जेते बेले वृद्धनंद देखिले परिणत वयस रे माता जशवतींकर कोलमंडन करिसंती अपूर्व सुंदर पुत्र संतान। तेनु नंदंकर आनंद कहिले न सरे कले आहा मो नंद कोळे गोविंद आहा मो नंद कोळे गोविंद बाजे शंख भेरी दूरी भुवन आनंद मो नंद कोळे गोविंद आहा मो नंद कोळे गोविंद। 4 हेइतले गोटे शब्द मिसी गला 5 हेले आउ कोठी अछंती जानिनु मु तो आपन को पचाउची मु पाड़िया गोड़िया लोक मोर कले इंद्र हरिण शरण ये पसिले गोपे गोविंद नाम दे गले रे 5 हेइतले गोटे मिसिले 6 हेले आउ कोठी अछंती सतरे एमिति गोविंद शब्द खाली शुणुथबु इंद्र हरिण शरण पसिले गोपे गोविंद कहले गोविंद भय चरण गोविंद भय चरण
अरे पुआ तू खाली राति जाक बाड़ेबू ना तोर कौन काम कौन कौन मृदंग लगे कि कह मृदंग बोली न तंटी चिपी देबी तू बाड़ेबू आमे ठिया हबू बसिबू सोइबू गुरुंडीबू सब काम हमर ना काई तू कोन सारथी बाबा सिमेंट आउ ना बोपा मा एइने परा संध्या टे एते पर्यंत खाली सारथी बाबा कैसेट सुन आउ थरे प्रवचन देबे चाली जी त देख केते किए गुरुंडुची अच्छा अच्छा मु भाबिली तू गुरुंडी जी बोली साथ हेले आ कोठी अछन ताले हिरण्यकश्यपुर पुत्रर नाम कोन कह म तते गोविंद शब्द सुनै कोन कहला हिरण्यकश्यपुर पुत्रर नाम कोन कया जा ए त बुढी जो झांजुटा तको हाणी दबा 4-5 रु जाऊ अरे पागल हां पहलिना ना ता भाई सुदा बनाबो कि रे ता बहू नाम कहि देली रे किंतु ता बहू कयाधु ता बहू हिरण्यकश्यपुर स्त्री रो नाम हला कयाधु ता पुत्र रो नाम हला प्रहलाद अरे मोर जेते बेला आज्ञा सुन ते पाठ मु पढुची ज्ञान अछि उल्टा पुल्टा काई होउची रे काई होउची बयस एया को अने यार मु कहली न जीवन रे केबे झियो देखिनी पागल बुढा रे तोर जीवा बयस मो पिलार जुबा बयस तू ताकू काई चाहू ताले यार इच्छा प्रबल बयस भारी दुबल तारे मोर तो सदाड़े रणकुटी कथा था से जीव बोली कहछि हम खोला रे न बस तेनु आज्ञा जेते बेले हिरण्यकश्यप तार पुत्र प्रहलाद को गुरुकुल आश्रम रे शिक्षा निमंते छाड़ी देथिले तेनु आज्ञा असुर गुरु माने असुर शिष्य मानको जहा शिक्षा दबा कथा शिक्षा दान दे चली जानते तेनु आज्ञा प्रहलाद किंतु तार शिष्य भाई मानको एकत्रित करी कुहे कहले मो कथा सुनो कहले बाळके मोर हबल करा अरे बेड़ा हूँ गोविंद सुमहारा कहले गोविंद जार हृदय बसे है गोविंद जार हृदय बसे है अरे से की विषया रस रस है गोविंद जार हृदय बसे से की विषया रस रसे प्रभुंकर जे चरणाश्रित हुए से आ विषय भोग को आशा करे आज्ञा सारे ठीक हैला विचार कले 12 वर्ष पर पक्षी आसिला बोला राजा पिला पाठ पढ़ा छाड़ी क्षीर पीवा छाड़ी कोटा दे चौधरी बाबू तुमको टका 10,000 मागी तमर जो दब्बार कोन बाटे गांव में कोदा नेले को 10,000 आयो रो उदाहरण स्वरूप बाय टका 10,000 तुमको मागी उ तो अच्छा लोग मते काई होला दबो धरा जाय मागी रे दब्बार मन थबो तमे काई दिसना होई देई दो आ तो दब्बार मन तो कोन टाइम पर टाइम से घुलजिबो दब्बार पर चांस ना जोटाई गला सेया रे कथा बारंबार मागुची कहू क्षीर पीबो पाठ पढ़िबो पिलाटा दब्बार मन ना ए राजा तमे जल्दी नदबो बोली भाबिछो किंतु ये भूल कथा तमे जो दिन तू सत्य करि गइछा ए पिला मोर कोन ध्यान दे साबरी
मान्य हाँ चुकी दब ये तू रोड पर रखुन सड़क तू रोड पर रखले कौन बांटा से चुकी दब देखी जीवना टाइम सही सही देबे राम ठाकुर जनक चली गले राम को झुरी झुरी सा दशरथ मरी गले जो टाइम लेकर जनक निर्मा सीता को लक्ष्मण रावण चोरी कर ले जाउची राम पक्षे छेदन करला राम ठाकुर जो टाइम प्राण को मुखार के यार डाक्याई तो सत्कार करला काकी ना जो टाइम बाकी नथिले दशरथ जाची करिले देबे बोली कि देले कि जो टाइम काकी की बीच पर लोह पड़ी आसे राजा जो आशा पाए तो से आशा के पूर्ण हो पिला राम वो बोला बड़े मोरे पानी दो मोरे खाई ले वो पिंड से सत्कार दे बाप ने बोली से बोले जति चटाई भात तो पोटा टेकी गई कोई के को राजा ये भाई जीवन के बीच भाग होते ना दी ना दीदा दाल तो से ना हो की तो केड़ी को भी खाई छी तुम्हारे दीदा का भाई दीदा भाई ये भागवा बका क्या होती ये ताकुआ बुटी आंडो ये ताकुआ बुटी आंडो ये दाना आती दे ये बोला पर दीदा लगा अरे दीदा में बुटी सब भाई से ताकले आंडा को या आंडा को जान ना कि सीत आंडा में दूसरा आंडा ताकू कुछ होय आंडा बत्ते कहू सब देखा तो सीत तो ना जो ठाक कई के कोई हाथ नहीं आछे अब कौशल्या को करती तो मन भाव देखना चाहिए जे दीदा बाहर थो आको स्त्री का आए नहीं लिखी पड़े बोलियो पछवाला पर जे आछे ता हाथ में के जोड़िया हो आको वाला को जे ताकी लाग पर आए तो आई बोलियो से ऊपर उठी दियो तो पछवाला तो मुंडा पिच्चा करी खाली बसियो कोन मोल्ला ना मोसमी मोरन वाल को ओ होइता बोल एटा कोलिस्ता गोलिता होइता जा चौधरी बाबू कौशल्या विचार करे कइते आसी खानो दशरथ हो बोलता ते कोन बोले ना देते बे ओ ध्यान को डेंगरा किया है राम राखी पहिले राजा बोले सहसा दबो डेंगरा बोलाई राज्य बोला बोता आसे बोले ओ राज्य बोला बोता लाली को हाथरे साथे को बोले लाली को हाथरे साथे को बोले लाली को हाथरे साथे
କୌଶଲ୍ୟାଙ୍କର ମନ ଖୁସି ସହିଥିଲେ ଯେତେ ଦୁଃଖ ମାତା ଭିତରେ ବାସନ କରିବା ଭିତରେ ସମ୍ପତ୍ତି ହେଲେ କୌଶଲ୍ୟାଙ୍କର ମନରେ ଚିନ୍ତା କଣ କୈକେୟୀ ଯୋଉଠୁ ଆଣିଲେ ଭଲ ପାଉନାହାନ୍ତି ମୋ ପୁଅ ରାମ ଯଦି ରାଜା ହବ ରାଜମାତା ହେବି ମୁଁ ଆଉ କୈକେୟୀ କଥା ଟିକେ ଖାତା ଉଠେଇବ এই সময় যেତେବେଳେ ବାପା ବିଚାର କରି ରାଣୀ କୌଶଲ୍ୟା ଅତ୍ୟଧିକ ଖୁସି ହେଇ ଦାସୀ କୌଶଳାକୁ ପାଖକୁ ଡାକି ଗଳାରୁ ମଧ୍ୟ ରକ୍ତ ହାତ କାଢି ଦେଇଦେଲେ ବୋଲି ଯା ମୋ ରାମର କେତେ ସେବା ଯତ୍ନ କରିଛୁ ମୁଁ ତତେ ଗଳାରୁ ରକ୍ତ ହାତ କାଢି ଦେଇଦେଲି ତୁ ଯା ନଦେଖିଲା ଲୋକ ଆଜ୍ଞା ଦେଖିଲେ ନଦେଖିଲା ଲୋକ ଦେଖିଲେ ତା ପାଦ ରହି ପଡେ ଇଏ ଦାସୀ ପରିବାର ସେ ଯେତେବେଳେ ଧ୍ୟାନ ବୁଝିବା ଲୋକ ଇଏ ବେକରେ ରକ୍ତ ହାତ ପକେଇଦେଲା ଯାହା ହଉଛି ମନ ସମ୍ଭାଳୁଛି ଇଏ ତାକୁ ଦାଣ୍ଡରେ ପକେଇ ଧ୍ୟାନ ଚାଲିଲା ଗଳାରେ ପକେଇ ଯେତେବେଳେ ଦାଣ୍ଡରେ ଯାଉଛି ସେପଟୁ ଆସୁଛି ମନ୍ଥରା ଦେଖିଲା ସବୁଦିନ କଣ ସିଧା ଗୋଡ ପଡୁଥିଲା ଆଜି କେହି ଗୋଡ ପଡୁଛି କୌଶଳ ଦେଖିଲେ ଘୁଷିଲା କହିଲା ମନ୍ଥରା କହିଲେ ଦେଖ ମନ୍ଥରା ଦେଖ ଆହା ଦେଖ ମନ୍ଥରା ଦେଖ ଦେଖ विचार कर तोर सब भल सिना सिद्धि हेबो तोर सब संस्कार करता मोरा मंत्र अयोध्या दंड को धरि जे मंत्र करतला संस्कार करतला सिद्धि मंत्र जानि राम राजा हेई नै राम राजा हो बाकी बोले अछि सोना भरि रात हे मोरा निर्वाचन होचे निर्वाचन भीतर केतबेले कहा भोटटा अधिक होइछ केतबेले कहा भोटटा कमी जिवो जा भोटटा अधिक होला से हम जितियो बोली सही जागा अधिक होइछ आ कोडे कोडे बोला भोटटा कमी होइछ बोली जानो अछि राम राजा होइछ घोषणा राजा होबा को नै जदी आते पाइला ए पट तक सेपट एपट न करि देछि गला भीतर रत्न हाथ जदि नकाड़ी राम को बना को न पठे ताली मोना मंत्र कुशला जानो तो हातरा कोन हो निकला भला आगो हो राम राजा होली पर द्वार द्वार कुंभ बसिलानी फूल सजा सरिलानी आ कोनटा करि जाय मंथरा ध्वनित हुई पहुंचला रानी कइकेई तो पाखे बोले बुद्धिमती होई बुद्धि की कुंभ होई रातुरा बुद्धि होई रातुरा ये
କଇକେଇ ସବୁ ଚାଲା ଗୋଟେ ବୁଦ୍ଧିମତୀ ହେଇ ତମ ଆଗରେ ଆଜି କଣ ସବୁ ହଉଛି ତାଙ୍କର କିଛି ଜାଣିପାରୁନ କଇକେଇ ପଚାରିଲା ମନ୍ଥରା କଣ କଥା ଖୋଲି କହ ନା ବିବାହ କାଳେ ତୁମ୍ଭ ପିତାଙ୍କ ପାଖେ ଦଶରଥ କରିଥିଲେ ଯୋଉ ସତ୍ୟ ବିବାହ କାଳରେ ରାଜା ଦଶରଥ କଇକେଇଙ୍କ ପିତାଙ୍କ ପାଖରେ ସତ୍ୟ କରିଥିଲେ କଇକେଇଙ୍କ ଗର୍ଭଜାତ ସନ୍ତାନ ଅଯୋଧ୍ୟାରେ ରାଜା ହେବ ମନ୍ଥରା ଖାଲି ତମକୁ ଏତିକି ପଚାରୁଛି କାଲି ସକାଳେ ରାଜା ହବ କିଏ ତମ ଗର୍ଭ କିଏ କଣ ହଉଛି କଥା କଇକେଇ ଜାଣିଲେ ମନ୍ଥରା ମରିଯିବାକୁ ଉଡ଼ିଦେଲା ଆଜି ଗଛ ଉଠିବା ବାକି କଇକେଇ ଜାଣିଲେ ସେ ରାତିରେ ରାଜା ଦଶରଥଙ୍କ ନିକଟରେ ହାତ ଯୋଡ଼ିଲେ ସେଇ କଥା ତ କହିଲା ଯେ ଅନେକ ସମୟର କଥା କହିଲେ ସହଜରେ ବାପା କହିଦେଉଛି ହାତ ଯୋଡ଼ିଦେଲେ କହିଲେ ସ୍ୱାମୀ ମୁଁ କିଛି କହିବି ଦଶରଥ କହିଲେ କଇକେଇ ଯାଉନ ସକାଳେ ଆସିବ ନା ନାଇଁ କଥାଟା ବର୍ତ୍ତମାନ କହିବା ଜରୁରୀ କଣ କହିବ କଇକେଇ କହିଲେ ସ୍ୱାମୀ ଆପଣ ଅତୀତ କଥା କିଛି ମନେ ପକାନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ସମ୍ବରାସୁର ସହିତ ରାଜା ଦଶରଥ କଇକେଇ ଯାଇଥିଲେ ସମ୍ବରାସୁର ସାରା ଯୁଦ୍ଧ ହେବା ସମୟରେ ଦଶରଥଙ୍କ ଅନିକିଟା ଖସି ପଡ଼ିଲା କାଣିଆ କୁଣ୍ଡି ଲଗେଇ ବାପା କଇକେଇ ରଖି ଦେଇଥିଲେ ତେଣୁ ଦଶରଥ ଜିତିଲେ ସମ୍ବରାସୁର କଇକେଇ କାଣିଆ କୁଣ୍ଡି ଲଗେଇ ତା କାନ କିଛି ପାହଲା କଇକେଇ ବର ପାଇଥିଲେ ଯୋଉ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଚାହିଁଲେ ତାକୁ ସପାଳ ଶରୀରକୁ ଲୌହ ଲୁହା କରିଥିଲେ କାଣିଆ କୁଣ୍ଡି ଲଗେଇ ଅନିକିଟାକୁ ବାପା ଯେତେବେଳେ ରଖିଦେଲେ ସମ୍ବରାସୁର ଯୁଦ୍ଧରେ ଜିତିଲେ ଯୁଦ୍ଧ ବାହୁଡ଼ା ପଥରେ ଆସିବା ସମୟରେ ଦେଖିଲେ ବାପା ଗୋଟିଏ ବିଶାଳ ବଟବୃକ୍ଷ ବରଗଛ ମୂଳରେ ଦଶରଥ କହିଲେ କଇକେଇ ଭାରି କ୍ଳାନ୍ତ ଲାଗିଲାଣି ଏଇଠି ଟିକେ ବିଶ୍ରାମ କଇକେଇ ବସିଛନ୍ତି କଇକେଇଙ୍କ ଜାନୁବା କୋଳରେ ମୁଣ୍ଡ ଦେଇ ରାଜା ଦଶରଥ ବିଶ୍ରାମ କରୁଛନ୍ତି ବିଶ୍ରାମ କରୁଛନ୍ତି ଦଶରଥଙ୍କୁ ଟିକେ ଜୋରିଆ ନିଦ ହୋଇଯାଇଛି କଇକେଇଙ୍କ ଜାନୁ ଜଙ୍ଗଦେଶରୁ ବାପା ଗୋଟିଏ କର୍କଟ ବା କଙ୍କଡ଼ା ବିଛାଟି କାମୁଡ଼ିଥିଲା କଙ୍କଡ଼ା ବିଛାଟି ଯେତେବେଳେ କାମୁଡ଼ିଲା କଇକେଇକୁ କଷ୍ଟ ହଉଥାଏ ସତ୍ୟ କଇକେଇ କିନ୍ତୁ ସ୍ଥିର ହେଇକି ବସିଛି କାହିଁକି କହିଲେ ସ୍ୱାମୀ ଗୁରୁ ସ୍ୱାମୀ ପରମ ବାନ୍ଧବ स्वामी सेवा कर जीवन पड़ता है स्वामी को सुरक्षा कईकई को जानते कुकड़ा भी कामुड़ थाए कईकई चिंता कर कुकड़ा भी कामुड़ अस्थिर होगी उठी पड़ी स्वामी कोड़े स्वामी निद भांगी बसी से बटवृक्ष ऊपर शिव पार्वती रूप शुआ सारी कथबार्ता होता पार्वती रूप सारी सुखरूपी शिव भगवान को कहते पार्वती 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 कहले स्वामी देखो तो ना एपरी स्त्री कईकई जहाँ पाखे अच्छी जीवन धन्य दादा दशरथ एपरी स्त्री कईकई को पाई हे स्वामी पार्वती कहते दादा दशरथ हसिले शिव बोले पार्वती नारायणी श्री कईकई धन्य शिव कहले जहाँ तुम धन्य नारी बोली कह बेल आसो यही कईकई को समस्त निंदा कर शिव ज्योतिर्विज्ञान दृष्टि बल देखिए 14 वर्ष काल अष्टम रवि आपण अयोध्या राज्य सिंहासन रही गोप दृष्टि सी मर विचार कर शंकर भगवान कले जी मर सी मर शासन राजा दशरथ था न था 14 वर्ष भर दशरथ शासन दशरथ था कि न था 14 वर्ष भर दशरथ मर से समस्त निंदा करेंगे कईकई कईकई लगी स्वामी दशरथ कहीं कथा हम तुम जान ना कईकई जन्म ये जन्म जगत उदाहरण सृष्टि कर रामायण सब चरित्र ज्ञान ये कईकई नाम चरित्र ये स्वतंत्र चरित्र शिव पार्वती कथा जिते शुणी पारे कईकई से तो पक्षी शुआ सारी रूप कथा कईकई केमती बुझे ना कईकई पढ़ी पक्षशास्त्र पक्षी मैंने जहाँ कथा कईकई बुझीपार
କୈକେୟୀ ଯେତେବେଳେ ଶୁଣିଗଲେ 14 ବର୍ଷ କାଳ ସ୍ୱାମୀଙ୍କର କୋପ ଦୃଷ୍ଟି ରହିବ ଅଯୋଧ୍ୟା ସିଂହାସନ ଉପରେ ଯିଏ ବସିବ ସେ ମରିବ। କୈକେୟୀ ଭାବିଲେ କହିଲେ ହୁଏତ ଦଶରଥ ରାଜା ସ୍ୱାମୀ ବସନ୍ତୁ କି କିଏ ପୁତ୍ର ପୁତ୍ରାଦି କି ପିଲା ବସନ୍ତୁ ଯିଏ ବସିବ ସତରେ ସିଏ କଣ ମରିବ? ଭବିଷ୍ୟତ କଥାକୁ ଚିନ୍ତା କରି କୈକେୟୀ ଯେତେବେଳେ ଆଖିରୁ 2 ବୁନ୍ଦା ଲୋତକ ମାରି ଗଡ଼େଇ ଦେଲେ ଦଶରଥ କୋଳରେ ଶୋଇଛନ୍ତି। କୈକେୟୀଙ୍କ ଲୋତକ ମାରି ଗଡ଼ି ଆସି ଦଶରଥଙ୍କ ମୁଖମଣ୍ଡଳରେ ପଡ଼ିଗଲା। ଏ ଗରମ ଲୁହ ଯେତେବେଳେ ଦଶରଥଙ୍କ ମୁଖରେ ପଡ଼ିଲା ଦଶରଥଙ୍କ ନିଦଟା ଭାଙ୍ଗିଲା। ଅନେଇଲା ବେଳକୁ ଚାରିଆଡୁ ରକ୍ତ ଗୁଡ଼ାକ ହଉଛି। ପଚାରିଲେ କୈକେୟୀ ଏ ରକ୍ତ କଣ? କୈକେୟୀ ହସି ଦେଇ କହିଲେ ସ୍ୱାମୀ ସାଧାରଣ କୁକୁଡ଼ା ମିଠାଟା କାମୁଡ଼ିଥିଲା। ମୁଁ ଯଦି ଭଲ ତ ହେଇଥାନ୍ତି ତମ ନିଦ ଭାଙ୍ଗି ଯାଇଥାନ୍ତା। କୁକୁଡ଼ା ମିଠାଟା ତ କାମୁଡ଼ିଦେଲା ତେଣୁ ସେଇଥିପାଇଁ ଧୀର ସ୍ଥିର ଭାବରେ ବସିଛି। ଦଶରଥ ଚିନ୍ତା କଲେ କହିଲେ ଏପରି ନାରୀ ସାଧାରଣ ସ୍ୱାମୀର ନିଦ ଭାଙ୍ଗିଯିବ ବୋଲି ଯୋଉ ସ୍ତ୍ରୀ ଭୀଷଣ ପ୍ରକଟର ଦଂଶନକୁ ସହିପାରେ ଏମିତି ସ୍ତ୍ରୀ ପାଇଛି ମୁଁ ଜୀବନର ଦଶରଥ କଲେ କୈକେୟୀ ତମ ପତିବ୍ରତା ଧର୍ମରେ ମୁଁ ଖୁସି ତମେ ଯାହା ମାଗିବ ମୁଁ ତମକୁ ଦେବି। କୈକେୟୀ ଶୁଣିଛନ୍ତି ଯିଏ ବସିବ ସେ ମରିବ। କହିଲେ ସେତେବେଳେ କଥାକୁ ଦୃଷ୍ଟିରେ ରଖି କହିଲେ ସ୍ୱାମୀ ମୋର ବର୍ତ୍ତମାନ କିଛି ଦରକାର ସେ ବେଳ ଆସିବ ସମୟ ଆସିବ ସମୟ ଦେଖି ମାଗିବି। ଦଶରଥ କଲେ ତଥାସ୍ତୁ। ସେଇଠି ଗୋଟିଏ ବର ଦେବେ ବୋଲି କଥା କହିଥିଲେ। ଦ୍ୱିତୀୟରେ ଦଶରଥ ପରୀକ୍ଷା କଲେ ତାଙ୍କର ସବୁ ରାଣୀଙ୍କ ଭିତରେ କୋଉ ରାଣୀଟା ଶ୍ରେଷ୍ଠ ପରୀକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ଏଠି ଠିଆ ଦେଖିଲେ ଜାଣିବ ଶୁଭିବ ବା ଏଠି କହିଲେ ଘା ହେଇଛି ତା ଦେହରେ ରକ୍ତ ପୁଜ ଲାଗିଛି କିଏ ଓଠ ଲଗେଇବ ପାଟି ଲଗେଇବ? କୈକେୟୀ କହିଲେ କୈକେୟୀ ଯେତେବେଳେ ସେ ଘାକୁ ଓଠ ଲଗେଇବା ତା ଚୁମ୍ବନ ଦିଆଥିବା ରକ୍ତ ପୁଜକୁ ନିଜେ ପିଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତି ତା ଦେହରୁ ରକ୍ତ ପୁଜ ନ ବାହାରି ସବୁ ଆମ୍ବ ରସ ଗୁଡାକ ବାହାରିବ। ଦଶରଥ ସେଇଦିନ ଜାଣିଲେ ମୋର ଯେତେ ସ୍ତ୍ରୀ ତା ଭିତରେ କୈକେୟୀ ହେଉଛି ଶ୍ରେଷ୍ଠ। କହିଲେ କୈକେୟୀ ସବୁ ରାଣୀଙ୍କ ଠାରୁ ତମ ଉପରେ ପ୍ରୀତ ତମ ମତେ ଯାହା ଲାଗିବ ତମ ପତିବ୍ରତ ଧର୍ମରେ ଖୁସି। କୈକେୟୀ କହିଲେ ସ୍ୱାମୀ ମୋର ବର୍ତ୍ତମାନ ଦରକାର ନାହିଁ ଭବିଷ୍ୟତରେ ମାଗିବେ। 2ଟା ବର ଦେବେ ବୋଲି ଦଶରଥ କଥା ଦେଇଥିଲେ। ମାଗିଲେ କୈକେୟୀ କାହିଁକି ମାଗିଲେ? କହିଲେ ସ୍ୱାମୀ 14 ବର୍ଷ ରାମ ଯିବ ବନକୁ ମୋ ପୁଅ ଭରତ ହବ ରାଜା। ଦଶରଥ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କହିଲେ ମୁଁ ପଠେଇ ପାରିବି ତାକୁ ବନକୁ ତମେ ଯଦି ପାରିବ ତମେ ଯାଇକି କହ। ଦଶରଥ କହିଲେ ସାଜସଜା ସରିଛି ତୋରଣ ସଜା ସରିଛି ରାମ ରାଜା ହବ ବୋଲି ଅଯୋଧ୍ୟାବାସୀମାନେ ଅନେକ ଆଶା ଆକାଂକ୍ଷାର ସହିତ ଚାହିଁ ରହିଛନ୍ତି। କୈକେୟୀ ମୁଁ ଏତକ ତାକୁ କହିପାରିବି ତମେ ଯଦି ପାରିବ ତମେ ତାକୁ ଯାଇ କହ। କାହିଁକି ଆଜ୍ଞା କୈକେୟୀ 2ଟା ବର ମାଗିଲେ ଆମେ ଭାବୁଥାଏ ସିଂହାସନ ଲୋଭରେ ବା କୈକେୟୀ ଭରତକୁ ରାଜା କରାଇବ ବୋଲି ବନକୁ ପଠେଇଦେଲା। ନାଇଁ ଯଦି ସିଂହାସନରେ ରାମ ସକାଳେ ରାଜା ହେଇଥାନ୍ତେ ବସିଥାନ୍ତେ ସେ ରାମ ବସିବ ଯିଏ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ତାର ଜନପଦ କରୁ ସେ ମରିବ। କୈକେୟୀ ଚିନ୍ତା କଲେ ଜନଜଗତ ଯଦି ଜାଣିବ ଇଏ ରାଣୀ କୈକେୟୀ ଶିବ ପାର୍ବତୀଙ୍କ ଠାରୁ ସବୁ କଥା ଶୁଣି ପୁଅ ଭରତକୁ ତ ସତ୍ୟ କରି ଦେଲା ରାଜା କରିବ ବୋଲି ରାମ ବସୁଛି କିଛି କହିଲାନି। କାହିଁକି ନା ଜାଣି ଜାଣି ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ପୁଅଟାକୁ ମୃତ୍ୟୁମୁଖକୁ ଠେଲିଦେଲା ହିଁ କୈକେୟୀ। କୈକେୟୀ ଚିନ୍ତା କଲେ ଅଯୋଧ୍ୟାବାସୀ ପଛରେ ନିନ୍ଦା କରନ୍ତୁ ରାମ ନିନ୍ଦା କରୁ ଜନଜଗତ ନିନ୍ଦା କରୁ ସବୁ ନିନ୍ଦାକୁ କଥାପତି ମତେ ସହିବି ହେଲେ କାଲି ଯଦି ରାମ ରାଜା ହବ ରାମ ମରିଯିବ ଏଇ କଥା ମୁଁ କେବେ କରିବି। ରାମକୁ ଜୀବନ ଦଶାରୁ ବଞ୍ଚେଇ ଦେବ ବୋଲି 14 ବର୍ଷ ପାଇଁ ବନକୁ ପଠେଇଦେଲେ। ବିଚାର କଲେ କହିଲେ ମୋ ପୁଅ ଭରତ ପଛେ ସିଂହାସନରେ ବସି ମରିଯାଏ ମୋର କିଛି ଦୁଃଖ ନାହିଁ କିନ୍ତୁ ମୋ ରାମ ସଦା ସର୍ବଦା ବଞ୍ଚିବା। ଯୋଉ ମା କୈକେୟୀ ଏତେ ତ୍ୟାଗ କରି ବନକୁ ପଠେଇ ଦେଇଛି ରାମ ଠାକୁରଙ୍କୁ ଭରତ ବିଚାର କରୁଛନ୍ତି ଭାଇ ପାଇଁ ସିଂହାସନ ଲୋଭରେ ଧନ ଲୋଭରେ ମା ପଠେଇଛି ବୋଲି ଏକଥା ଯେତେବେଳେ ଭରତ ମର୍ମ ତତ୍ତ୍ୱକୁ ବୁଝିଲେ ସଭା ଉପରେ ପରିଶେଷରେ ପଡ଼ି ମା କୈକେୟୀଙ୍କ ପାଦ ଧରି ଭୁଲ ମାଗିଲେ କହିଲେ ହେ ମା 14 ବର୍ଷ କାଳ ତତେ ମା ବୋଲି ନ ଡାକି ତୋ ମନରେ ଅନେକ ଦୁଃଖ କଷ୍ଟ ଅନେକ ଯନ୍ତ୍ରଣା ଦେଇଛି ସେଥିପାଇଁ ତୁ ଏ ହତଭାଗା ପୁଅଟାକୁ ମା କ୍ଷମା କର। ପରିଶେଷରେ ସଭା ଉପରେ ମା କୈକେୟୀଙ୍କ ପାଦ ଧରି ଭୁଲ ମାଗିଛନ୍ତି ଆଜି ଆପଣମାନଙ୍କର ଭରତ ମା ପୁଅଙ୍କ ଭିତରେ ଆଜି ଅପୂର୍ବ ମିଳନ ରହିଛି। ପରିଶେଷରେ ମା ଆଜ୍ଞା ପୁଅକୁ ପୁଅ ବୋଲି କହିଛି ପୁଅ ମାକୁ ମା ବୋଲି କହିଛି। ସଭା ଉପରେ ଥିବା ଦର୍ଶକମାନେ ସମସ୍ତେ ଖୁସି ତାଳି ମାରିଲେ। ପରିଶେଷରେ ଭରତ କହିଲେ ସଭା ଉପରେ ଆଣ୍ଠୁ ମାରି କହିଲେ 14 ବର୍ଷର ବନବାସ
ପାଇଁ ଯିଏ ଦୋଷୀ ହଉନା କାହିଁକି ସବୁ ଦୋଷ ଭାତୃଭକ୍ତ ଭରତ। ଏଇପରି ଯେତେବେଳେ ବାପା ପଇସା ହେଇଛି କହିଥିଲେ ବାପା ୟାର ଫାଇନାଲ ଅଲଗା ମୁଁ ଦେଖିଲି ସର୍ଟକଟରେ ଯୋଉ ଫାଇନାଲଟା ହବ ମୁଁ ସେଇ ଫାଇନାଲ ଟିକେ କରିଲି। ଆଉ ଯଦି ଗାଈର କହିବା ଭିତରେ କୋଉଠି ଦୋଷ ତ୍ରୁଟି ଆମେ ଏତିକି ବୁଝିବା ଜନଜଗତ କହୁଥାଏ କୈକେୟୀ ହଉଛନ୍ତି ବନବାସ ପାଇଁ ଦୋଷୀ ନା ପୁରାଣ କହୁଛି ଶାସ୍ତ୍ର କହୁଛି କୈକେୟୀ ମା ହଉଛି ତ୍ୟାଗର ପ୍ରତୀକ। ଯୋଉ ମା ଏତେ ନିନ୍ଦାକୁ ସହି ପୁଅକୁ ଜୀବନରୁ ବଞ୍ଚେଇଦେବ ବୋଲି ବନକୁ ପଠେଇଛି ସେ ମା କେବେ କଳଙ୍କି ହେଇପାରେ ସେ ମା କେବେ ପାପୀ ହେଇପାରେ। ଭରତ ପରିଶେଷରେ ନିଜର ସବୁ ଭୁଲକୁ ବୁଝି ମା କୈକେୟୀକୁ ମା ବୋଲି ସମ୍ବୋଧନ କରିଛନ୍ତି। ମା ପୁଅକୁ ଭିତରେ ଆଜି ଅପୂର୍ବ ମିଳନ ହେଇଛି। ତେଣୁ ସେଇ ପ୍ରଭୁ ଦରବାର ଭିତରେ ମାତୃଦେବୀଙ୍କର ପବିତ୍ର ଆତ୍ମାର ସଦ୍ଗତି ପାଇଁ ଯେ ପବିତ୍ର ସାଧୁସଂଘ ସତ୍ସଙ୍ଗ ସେଇ ଧ୍ୟାନ ଚୈତନ୍ୟ ଠାକୁର ମର୍ଜନାମୟ ପୁରୁଷ ରାମ ଠାକୁର ଏ ସାଧୁସଂଘ ସତ୍ସଙ୍ଗ ମାନେ କଣ ଭାବି ଦଉଛନ୍ତି ବଞ୍ଚେଇ ଆଉ ମାତୃଦେବୀଙ୍କର ଆତ୍ମାକୁ ପ୍ରଭୁ ବ୍ରଜଧାମର ସ୍ଥାନ ଦେବା ସହିତ ଇଏ ପବିତ୍ର ଗ୍ରାମର ମଙ୍ଗଳ କରି ଭବିଷ୍ୟତ ଉଜ୍ଜଳ କରନ୍ତୁ। ସଙ୍ଗେ ବହୁତ ଆନନ୍ଦ